अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। पलसर बालाइल मूर्ति बाबा विश्वकर्मा के आइल, बाबा विश्वकर्मा के आइल। नया प्राचीन पलसर बालाइल मूर्ति बाबा विश्वकर्मा के आइल। बाजता डीजे सबे नाचता यही जे खूबे बाजता डीजे सबे नाचता यही जे एमे बाटे दुगो लंडा सखी। लभर हम मिलल बाटे गुंडा सखी, खरा कके तुझे हीरो हुंडा सखी। लभर हम मिलल बाटे गुंडा सखी, खरा कके तुझे हीरो हुंडा सखी। पहिले भइल रहे प्यार हो, आगइल लगले निमन त्योहार हो। 17 सितंबर बा खुशी के बहार हो, खूबे बताई पारा शादिए हबार हो। कुछ दिन पहिले भइल रहे प्यार हो, आगइल लगले निमन त्योहार हो। 17 सितंबर बा खुशी के बहार हो, खूबे बताई पर शादिए हबार हो। माथे चंदन बाटे कइले एगो नारियल चढ़ैले, माथे चंदन बाटे कइले एगो नारियल चढ़ैले। तो हवे मुछ मुंडा सखी, लभर हमर मिलल बाटे गुंडा सखी, खरा कके पूजे हीरो हुंडा सखी। लभर हमर मिलल बाटे गुंडा सखी, खरा कके पूजे हीरो हुंडा सखी। सारा भी हमर बाटे लभर, मापेनी बाजी हम कहीं न सबर। रतन रतनेश के मालूम बा खबर, होली भाषा न सभे नाची हबर हबर। संजय सारा भी हमर बाटे लभर, मापेनी बाजी हम कहीं न सबर। रतन रतनेश के मालूम बा खबर, होली भाषा न सबे नाची हबर हबर। देखो सौरभ ये सवर पूजे ट्रैक्टर मोटर, देखो सौरभ ये सवर पूजे ट्रैक्टर मोटर, लेके साथ में वो झुंडा सखी। लभर हमर मिलल बाटे गुंडा सखी, खरा कके पूजे हीरो हुंडा सखी। लभर हमर मिलल बाटे गुंडा सखी, खरा कके पूजे हीरो हुंडा सखी। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।